चलबा कि ना तू आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। अभी मजा आएगा ना भिड़ो। ए यार चल ना जाए चल उन्हें नत भाग यार हटना ए चल ना यार हम ना जाए उन्हें गिर जेबे यार ना जाए हो हटना कहता नहीं चले के ना जाए चल यार ना जाए हटना हम ना जाए चल चलबा कि ना हम ना जाए अरे चल यार तो फोन आवता घर से ना जाए चल ना फोन आवता घर से हाँ चल यार घरे अरे हॉस्पिटलों में से देखा के लिया हो तनी पागल हो गइल बा दिमाग से चल घरे चल ना जाए अरे चल ना यार इतना पैसा काहे खातिर लगैनी हो हम ही जरा हैं चल उठ हम ना जाए इतना पैसा काहे खातिर लगैनी है चल यार पैसा देबो हाँ पैसा देम चल चल घरे चल यार ई ना दिहन तो तू देबो चल चल ना ई झूठ बोलेला हरदम चल हम ना जाए हटना हम पैसे नहीं देनी चल ना यार तोरा में इतना पैसा काहे खातिर लगैनी हो ई खातिर तो हम का जानता नहीं चलबा कि ना हम ना जाए हम ही जरा हैं तारा में पैसा इतना काहे खातिर लगावल गइल हो हम ही जने रहे तनी दिमागवा से क्रेक हो भागत अबे खाली जॉब से लेके आवत हम नहीं ना जाए हो भागत अबे केहू के मारे पड़ जाता चल ना यार हैं चल ना का कहत रह अब के हॉस्पिटल से दिखा के लेके आवत नहीं करे के हैरान को देले बस आफा चल ना हो चौतरा पे बैठ जाइए ना चल जाए यार ना जाए हम ना जाए हो ओ कहत नहीं हटबो ए हम ना जाए चलबा कि ना तू हम ना जाए अरे तन दिमाग से पागल बा चलबा कि ना ना जाए हम ना जाए के हवा तू ना जाए हम हैं? का है चल यार पैसा तोरा में हम इतना यही काहे जरा खातिर है, लगावल यही गइल हो चलबा कि ना तू यही जरा है हम ना जाए चल घरे चल यार गाड़ी मंगाई ना है हमरा केहू से जरूरी नहीं है गाड़ी मंगाई हैं? गाड़ी मोटरसाइकिल ना नहीं है केहू से जरूरी हमरा चल मोटरसाइकिल मंगा दी ना बोल तो मोटरसाइकिल रुका देता नहीं ना जी मोटरसाइकिल पे बैठ के चल चलिए यार ना है चल मोटरसाइकिल से चल यार घर चल ना जाए ना जाए चल ना यार काहे ते जूनियर जिद ना कइले जाए, बड़े ना जाए क्या करबे जूनियर रहबो हाँ छोड़ के हम चल जाए जा तो ना जाए चल चल ना जाए हटना चलबा कि ना तू बोलबा मनबा किला तू तारा चलता गिर जइहन कि ना हैं बोलबा ढेर डायलॉग बभी ने ना गिर जइहन तब ना जाए
तारा चलते गिर जइहन कि ना हम ना जाए ना जीब तू हम ना जाए पिटाए लग ना पिटेबो मोटरसाइकिल लेके आवे तो तन देखाओ ना पिटेबो अब तू जाता रहे नहीं क्या पकड़ के ले जाता ना कुछ ना कुछ भइल बा ले चलता इन तरह के रुको ता व्यवस्था करो तनी हम पिटाए के खोजत रहो ना चलो ना तो सुला है मने तू के हुआ चलबा कि ना तू ना चलबो ना चल यार गाड़ी पे बैठ के चल चलिए ना मारे लागी लो धो के तोरा के काहे मारी लो काटता नहीं हम मारे लागी लो कस कस के काटता नहीं हम केहू के। हाँ बाबा लाठी से मारे लगी हन चल यार कहाँ जाई घर ए घर चल जा घर है केने जाए के बा हे ने चल जा घर है भाई चल जा घर है चल जाए चल जा क्या करबो बुढ़वा कनी काम कर कहाँ घर बा हमार घर हेले वाले चलतन चल लेने खन चल गाड़ी पे बैठ जा गाड़ी पे बैठ के चले के बा चल यार घरे चल हेने जाए के बा हमरा अरे हेले जाए के बा हेने केने जइबो हेने जाए के बा कोहा तनी हॉस्पिटलवा में अरे हॉस्पिटल बंद हो गइल बा बिहान 9 बजे 10 बजे आइयो चल घरे हॉस्पिटल बिहान बंद गाड़ी लेके आई ना गाड़ी लेके आओ तनी एजा रुक कैसन गाड़ी लेके चले के घरे गाड़ी लेके आओ तनी घरे चले के बा चल चल घरे चल चल भाई घरे चल अरे चल घरे चल कहां तक घरे जा चल घरे चल चलो जा जा आराम से चल चल मारे लागी लोग बोका मारे लागी लो तोरा के क्या हाल भाई केने जाता नहीं अरे हेले चल हेले